खातिर भौजी आपने के कहलिए जे हमें भौजी। अच्छा। चलू भौजी घर में बता मत, 10टा लोग छे दरवाजा पर भौजी। अच्छा। आ दोनों ननन भौजाई के आपसी बात रही भौजी, आप बात के नहीं सुन लिए, नहीं मान लिए। एगो बात बात सही कहलिए दाय, लेकिन घर के फुसुर फुसुर करबै ने। हाँ भौजी। उ की है छे जानै छियै? की? नहीं जानै छियै? नहीं भौजी। एहि खातिर अहाँ तऽ तीत मी आके शादी भेल, यहाँ तऽ ससुरारि रो नहीं गेलियै यौ। भौजी यह बात तऽ यहाँ के कहलिए सही घर कहै में छियै। कहबै। एहि खातिर अहाँ तऽ नहीं जानबै। सब बात के छोड़ दिया भौजी। अच्छा। अगर अपने से कहलिए ये दाय आज 16 सिंगार 32 अवरण यहाँ के शरीर में खिले यहाँ के हाँ। घर वाला आबै छै, या ने कहलिए? हाँ वएह कहलहुँ। भौजी एकटा बात बताबू। बोलू दाय। अगर हमर स्वामी जी कहीं आबि गेलै राज भरोड़ा से राज बखरी। अच्छा। अगर हमरा एते बिदागरी ला के भौजी चलि जाए। अच्छा। राज भरोड़ा। ठीक छै। अगर राज भरोड़ा में अड़ोसी पड़ोसी दाय my बहिन सब पूछते। सही बात छियै। ही कनिया ए दुल्हीन ई बताबू यहाँ के गांव में खानसी मानसी के चौघटिया बहुत नामी छै सही दुल्हीन। कहै छियै दाय अहाँ। ई बताबू केहन छै नहीं छै हमरा बताबू। अब भौजी जब हम देखबे न करलिए तऽ की बतेबै? तऽ बात सही छै। यौ मास्टर साहब। जी हाँ। अखन सोचे वाली बात छियै। अखन जब कहलिए 16 सिंगार 32 अबरन दाय कते खिले यहाँ के। हाँ। और आइ हमर नंदोसिया आबि रहल छै तऽ कहै छै भौजी किया मजाक करै छी, आ अखन फेर उल्टा देखियौ केना गप मारलकै। समझ गेलै। हाँ जे हमर दुल्हा एतै तऽ हमे माने दुरागमन कए के लए कऽ चलि जेतै तऽ चौघटिया इनार के लोसा लागले रहि जेतै। हमे कहिए दाय हमर बेदरा छै। नहीं भौजी। ननद जे छै भीतरे भीतर भीतरे भीतर कोकैन गेलै। हमरा ई बता दिया जे भौजी केना ई दुनू ननन भौजे जेबै, भौजी ई बात बताबू जे माय से केना ऑर्डर लेबै। ठीक है सुन लिअ ये दा। हाँ। अहाँ तऽ खुद जानै छियै जे कते देवे सेवे से हमरा एगो बेटा भेल यऽ। हाँ भौजी। बड़ा देव देव मुनि के मांगल छी, लेकिन हम नहीं कहब। तब के कहते भौजी? अहाँ जे छै एते माय के बोलबू। अच्छा। बुझलियै? हाँ। हमे कुछो न कहबै, कान के हुए बाज के हुए आ कि प्रेम से हुए तना हेतै यहाँ ऑर्डर लिअ। अच्छा हमने चौघटिया इनार के। हाँ भौजी। और जखनी ऑर्डर दे देते अहाँ के। अच्छा। तऽ जेबै तऽ छुच्छे थोड़े जेबै। तब केना जेबै भौजी? ओकरा कहबै ये के माय। हाँ। हमरा जे छै कुम्हरा कन से नवका नवका जे छै सबसे नया। अच्छा। फैलिया बसनिया 2 गो लाबि दे। माय के कहबै? माय के कहबै। हाँ भौजी। और जखनी खलिया बसनिया लाबि देतै दुनू ननद भौजाई मिल के चलि जेबै अहाँ के ललसा मेटा देम चौघटिया इनार के घुमा फिरा के चौघटिया के जल भर के। अच्छा। तब घुमा के लाबि देब। आगे मैं गे मैं भौजी सही बात कर लिए। हमे बुढ़िया के नहीं कहम। ठीक है भौजी। जे जे पूरा बखरी में के न जाने छै हमरा साउस के बारे में। ई एकटा देवे सेवे के बेटा या कहीं कच कुछो कहबै आ कच से ना हमरा बेटा के खा जेतै तऽ हमे छुच्छे की छुच्छे। भौजी ठीक छै भौजी, माय के बोलाबै छियै। हमे जाइ छियै, हमरा सोचा में ना भौजी, आओ रे पीछा मत के भौजी। नहीं, नहीं। मां मारे लागे चौक से भौजी। नहीं मारते। नहीं मारता है। कतबो मारे आ काटे कुछो, लेकिन नहीं भौजी, यहाँ यहाँ बगल में खड़ा रहबै, माय मारते ने तब भौजी हमरा। हमे नहीं रहम जे कहै छै तऽ बात के किया ने बुझै छियै? देवे सेवे के कते एगो हमरा बेटा। ऑर्डर दे देते तऽ एबै ने यहाँ। ऑर्डर लए के यहाँ छोड़बै आ नहीं तऽ कहबै की की? जे रोड पर गाड़ी चलै छै, जाइ छियौ हम कटि जेबौ, नहीं तऽ जहर माहर पी के मरि जेबौ, हमरा ऑर्डर नहीं देतै। भौजी। हाँ। सच में कहै छी, अगर my order नहीं देते ने भौजी, ई अंत के शीशी में भौजी डूब जेबै हम। कथीमे? अंत के शीशी में। शीशिये में डूबि जेबै? तऽ भौजी डूब जेबै तऽ जल्दी न मरि जेबै। सही कहै छियै, ओकरा गलास में लए के पी लेबै। अच्छा, गलास में। हाँ, जल्दी बोलबो, हम जाइ छी। ठीक छै भौजी। आगे जल्दी से अभी आ गई देवी। बेटी ना जदी ही कने। आबे आई दिन करी नहीं गे माँ अतजी माँ। आगे माँ। माछ गे गे माँ। माइयो। जल्दी सयाबी है के बेटी ना जाती इकनी। आवा अजुके रवि माँ के माँ आइयो। माय। हेलो, और आप है इनाम के दौर में रहने वाला बनमनखी के, आप है रहने वाला बनमनखी के, ससुराल है उनका बगभियानी, जिन्होंने शानदार इस रोल पर खुश होकर 71 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और आप है नाम के दौर में अजय मंडल ठेकेदार, आप हैं अजय मंडल ठेकेदार बरबैना, जिन्होंने इस पाठ पे खुश होकर शानदार 51 रुपया से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। My. बोले की बात। My, हम तोरा एहि खातिर बोललियौ या, अगर तू हमरा तू मानै छी जे अपन बेटी छियै, मैं खिसिए भी नहीं ने। बोले लगे। आगे लागल लाली सभा हई माता। पटियाई ना हर की। हाँ। कहियो ने दे सकै छियौ पकिया इनार के ऑर्डर। हे गे 10 रंग के छौड़ा मुनसा ओतऽ आबैया, 10 रंग के छौड़ा मुनसा आबै जाइया। हे गे ओहिठिन के नाम नहि ले, हम तोरा 20 बेर कहै छियौ गे बेटी। माय अगर तू ऑर्डर नहीं देबी माय सच में कहै छियौ आगे पकिया इनार बागई खातिर के देबई पर हनने। की बोलले गे? हाबे तेज बेना तारा बौने गे माँ हैयो। गे तोरा के सिखैलकौ चढ़ैलकौ तू पकिया इनार? हमे कहै छी नहि। हे गे, हे गे, हमे गे, हे गे पकिया इनार, पकिया इनार हमे बेटी टांग गोड़ तोड़ि के घर में बैठा देबौ। टांग गोड़ तोड़ि के कनिया, इछरिया हमरा कहैया। अच्छा, एगो बात। पकिया इनार, पकिया इनार, हमरा गुस्सा से देह झुर झुरा गेल यऽ। एक मिनट में ए दुनिया संसार में एगो छोट सी ननद छै, अगर कुछो खा के मर जेतै तऽ की सब हेतै से बताबियौ के। जब अपना लोलसा लागबे केलै एक रती तऽ की भए गेलै? ए कनिया। भौजी। तू कहै छ ई बात? हाँ। तू संग जैबह? हे भगवान, तऽ हम ननद के छोड़ि दिया करे? तऽ जा नहि जा, तू संग जैबह तब तऽ हम कहलियै छौड़िया हमरा करे कहैया। नहि नहि। तब हम कथी लए मारलहुँ हम बेटी के? हे ने सुना कनिया। मारबी नहीं तो तोरा तो कोनो माया दरे छौ कनियो तो। हे गे, हे सुना कनिया। भौजिया। आ घर में हाँ। जैबह तऽ की सब लागता? ये में हाँ। जब दाय के लौसा लगिए गेलै चौघटिया इनार जाके, हाँ। तऽ जेबै दुनू ननद भौजाइ मिल के, सुनलियै? हाँ। तऽ एगो अपने से निवेदन छै, हाँ। एगो घैलिया एगो बैसनिया लाबि दियौ। आइ गो हे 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 बल ओहि रूम में हे ओहि हे ओहि बगल आ की कहै छै खाली घैलिए बसिनिए। ये में जब शौखो केलहुँ तऽ ओ पुरनके लए कऽ जेबै, जाउ ने कुम्हरा कन चट जाउ पट लए कऽ दू गो चलि आबू। ए कनिया ठीके कहै छ। अच्छा मैं ई बता ऑर्डर दे देली ने? हाँ। मैं तू जल्दी से ना जो कुमरा कुंड से अच्छा बढ़िया मिट्टी के मैं दुईटा घैलिया बसनिया नहीं दे जल्दी से ना। ठीके छै बेटी। ए कनिया। हाँ माँ। घर में रहियो हम ठीक छै मैं तू जो हमे भौजी जाइ छौ नहा खा के हम तैयार रहबो। कनिया हम तऽ अखनिए गेलियो तखनिए एलियो। की कहलियै? अखनिए गेलियो तखनिए एलियो। बाप। ठीक छै मैं तू जो आ हम जब तक पुणे से घुरबी तब तक मैं दुनू ननन भौजा तैयार भए जेबै। ठीक छै जो। चलू दा। आ भौजिया बचला दिसने आजू दिन चल हो ना भौजी सोना मतिया हमरा महलिया है ने। नंदिया का चल दिन आज दिन चलबान है ननदिया अपनी महलिया में। आजुआ के जी दिनमा हई भौजी पर मनने आजू दिन खुशी न भौजी सोना मतिया बकरी नगर में ने। नंदिया का झूमिए ने आज दिन झूमलाओ में है ननदिया अपनी महलिया में। बाबू हम जाइ छी बाबू कुम्हरा कन, कुम्हरा कन जाइ छी, देखै छी कुम्हरा मिलैया कि नहि। आगे बुढ़िया गे रवा रे, आजू दिन चला लई रहे मादर दिया तुम्हारा दुआरिया है ने। सनक के दुआर कोसाने आजू दिना जुमा लैना या हे मारा रैनिया कोसा तो सरवाने। सनक दुआ हरियाणे के पुरिया जुमलैने आजुदीना जुमलैने जाके मारा रैनिया कुमारा दुआरी आगे ने। है जी, आज बहुत असगुन की बात छै कि राज बकरी में के न जाने छै बोहरा गुरुवन के कि राज बकरी में बकरी डाइन छै। आइ बहुत असगुन के बात छै कि हमरा दरवाजा पर बोहरा गुरुवन आबि रहल छै, से ने हमर बच्चा सब छै नुनू आगर हमहूँ छियै आ हमर कनियनो बहुत देखनुक छै। भए सकै अगर कहीं बुढ़िया ठोकरन अगर जादू मारलकै तऽ हम सब प्राणिये चलि जाइत रहबै बाबू। से ने तऽ हम अपन कुम्हनिया के मंगा के और कहै छियै कि हे कुम्हनिया की करबह। से ने तऽ राज बकरी से बोहरा गुरुअन मलकल चल आबि रहल छै अपना दरवाजा पर। आब करना छै तऽ करना छै की, हम दोनों गोरे विचारि के ओकर बाद ओकरा जे गप हेतै से करबै। आज दुलरी चल दिसन हर जिया बिहान है कुम्हनिया हमर लगी जब रे आजुल के दी कने गेलियै आदरणीय कुम्हनिया जी? दीना माहे दुलारी चल दीने आजू दीना या बिहान या हे कुम्हनिया हमरा नदी कमाए। आज के आज दुलरी बारा देरी ने हर जिया हाय जौन गे कुम्हनिया आज केरा दिन हो गई। आज के दिन मन के माता सुनिए गेने तब जयवाला नहीं जगदम्बा समिया माना। कने गेलियै ये आदरणीय कुम्हनिया जी? अरे जल्दी से ना आबू हे ये। कने छियै हमर स्वामी जी? आगे माय, हे बाबू, प्रणाम इहो करै छी। अरे ओने से हलचल करने एलियै ये। हाँ हाँ। जान लिए जे अहाँके किया बोलेलो है? वएह तऽ पूछै लए हम एलहुँ ये। हाँ, यह न होना चाहिए भाईजी बुधियार कनियन तब कि एक बोली में जे तराक बुझ गेलै जे हमर कुमरा की कहै छै, तुरंत हमरा से मुलाकात करे लेले ये। तब तुरंत हाजिर भेलियै ने हम। है ने, सुनू। हाँ बोलू। बकरी से बहोरा गुरुवन अपना दरवाजा पर मलकल आबि रहल छै। आगे मैं गे my. और राज बकरी में के न जाने छै कि बकरी बकरी डाइन छै, ओकरा डर से जे भगवान भागलै तऽ एक महीना के बाद घुरि के एलै भगवान की कहै छै राज बकरी में। से तऽ हमहूँ जानै छियै। जानलियै ने? हाँ हाँ। तऽ आइ खातिर बहोरा गुरुए ने तऽ ओकरा की से कहबै? बहुरा गोरी ने तऽ हे हे स्वामी जी, अपन नुनू, अपन छोट छोट नुनू छै। है ने, सुनू, जब हाँ। बहोरा गोरी अपना दरवाजा पर एतै तऽ अहाँके पूछत, हाँ, हे दुल्हिन तोर कुम्हरा कतऽ गेलौ? हाँ हाँ, पूछबे ने करता है। अहाँ कहबै अपन ससुरार गेलै, हमर लहरा गेलै, धिया पुता के ननिहर गेलै ये माय जी। ठीके छै, इएह कहबै। की कहबै? कहबै की? हाँ। अपन ससुरार गेलैया हाँ। आ हमर लहरा गेलैया। अच्छा। और की कहबै, अहीं ने आ बतेबै। धिया पुता के ननिहर गेलै ये माँ जी, ननिहर। ननिहर। हाँ हाँ। ठीके छै। ओकर बाद अहाँ ई कह देबै। हाँ। आ तब उ कहत, हे दुल्हिन, बच्चा जे रह तोर दूगो उ कतऽ गेल या? तब की कहबै? तब कहबै, है ने सुनू माँ जी, 6 महीना के जे हमर नुनू छै बड़का, हाँ। उ यही गाम में हेवे बांध गेलै आ बकरी चरबै लए, बकरी चरबै लए। बकरी चरबै लए? हाँ हाँ। अच्छा। आ 1.5 महीना के जे अपन छै छौड़ा, हाँ। ओकरा जा कहबै, ये माँ जी, उ गेलै आ कोदार लए के मेटखबा मिट्टी लाबै। अच्छा। एहि खातिर कि बहरा गोरन मलकल आबै छै, हाँ हाँ। कोनो न कोनो बात छै तैं अपना दुआर पर आबै छै। परब के समय छियै, खैलिया बसनिया ला आबि रहल हेतै। तब चौरचन और के समय छियै। हाँ, ताहि खातिर मलकल आबै हेतै। चलू, हमे जाइ छियै कोठी के दोग में छुपैक के सुति रहबै। हाँ हाँ। आ यहाँ के पूछते बुढ़िया तऽ इएह बात कहबै बोहरा गोरिन बुढ़िया के। ठीके छै। आइ दुलरी छिप